अरे हाँ, त का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा देले बाजा हमरे नाम वीआईपी राजा आना मिलो भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार आना अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होकर जा रहल बा। जौना गाना का टाइटल बा तेल चाट्टा आना तेल चाट्टा गाना कब तक होता हमारा चैनल पर तो कौ तरीके रिलीज करल जाता गाना कैसन होके बा पूरा फुल जानकारी मिली तो कि ई वाला वीडियो में तो ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो पहले तो लोग सबसे पहले बता दें कि यहाँ तेल चट्टा गाना के लिखले के पता गाना के लिखले बड़न पवन पांडे अरे पवन पांडे गाना के लिखले बड़न। बाकी तो लोग वाला गाना म्यूजिक सुने के मिली प्रियांशु सिंह के अरे वाले पोस्टर पर बे म्यूजिक के मालिक के नाम मेंशन करल गल बा लेकिन ए वाला गाना में म्यूजिक दिला बड़न प्रियांशु सिंह। बाकी प्रियांशु सिंह के एमे नाम काहे नहीं के मेंशन करल गल हमरा पता नहीं है। बाकी तो लोग पता भी तो कमेंट करके जरूर बतेलेंगे। बाकी तो लोग बताते कि यहाँ तेल चाटा गाना कैसा निकल बता तेल चाटा गाना जौन बता बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही खतरनाक होके बारह में महा खतरनाक गाना होके बा। काहे कि पवन पांडे पोस्ट करके बतैले बड़न कि हम ये वाला जौन गाना बता बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही खतरनाक बा। बाकी तो लोग बता दी कि ये वाला जौन गाना में वीडियो में के देखे के मिली तो वीडियो में देखे के मिलन खेसारी लाल यादव और सपना चौहान अरे खेसारी लाल यादव और सपना चौहान के साथ ही वाला गाने का वीडियो शूट करल गल बा। और वाला वीडियो जौन बा आज से 1-2 साल पहले ही शूट कर लिया गाना मिलो सपना चौहान के साथ आज से 2 साल पहले ही वाला गाना के वीडियो शूट कर लिया और एग्रीमेंट के कारण खेसारी लाल यादव के बे म्यूजिक से गाना ना आयल लेकिन फाइनली अब गाना रिलीज होकर जा रहा बा। बाकी तो लेकिन ये वाला गाना गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अना सिंगल गाना होके बा सिर्फ खेसारी लाल यादव ये वाला गाना गईले बड़न। और वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। बाकी ये वाला गाना जौन बताओ बे म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा ना मिलो भोजपुरी के सबसे बड़ा म्यूजिक के चैनल पे ये वाला गाना रिलीज होके बा बे म्यूजिक पर। बाकी तो लोग बता दी कि ये वाला जौन गाना बताओ कौ तारीख रिलीज कर जाता था ये वाला गाना जौन बा 2 तारीख है ना मिलो आज से 2 तारीख के मतलब 2 दिसंबर के वाला गाना रिलीज करल जाता 7 बजे। तो लोग ये वाला गाना सुने के मिली बे म्यूजिक यूट्यूब चैनल पर आराम मिलो 2 तारीख के 7 बजे। तो लोग बे म्यूजिक यूट्यूब चैनल पर तैयार रही खेसारी लाल यादव गाना रिलीज होके बा। बाकी तेल चटा गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही खतरनाक महा खतरनाक गाना होके बा। तो ये वाला गाना के मिस मत कर लें गाना के जरूर सुनिए लगिन। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लगिन। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन हो लेंगे तो अच्छा सा कमेंट जरूर कर लेंगे। बाकी खेसारी लाल यादव और प्रियांशु सिंह के काम मामला बा अगर तो लोग ऊपर वीडियो चाहते रहेंगे तो कमेंट जरूर करिए लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे